एगो पुरानिया मुओ रहले हां आ श्राद्धे में दुगोला चौहान जी के यहाँ के होत रहे हां कितना बढ़िया आके सुदामा भगत जी हमने हमर मित्र राम बने मन हां कितना बढ़िया के जकरता माला पहनौले हां गमछा देले हां कुछ रुपया मिलो हां जब ना योग्य ने किसे तना योग्य सम्मानित कोई नहीं हां इतना लमहर मंच देहने हां इतना सम्मान देहने हां ओइसो ही जादू जी के द्वार पर चौहान जी को ओबरा तू बोले माला पहनावल गई हां चौहान जी बैठ गई नहीं हां यहां के कहता नहीं कि ये जी सारा लोग लौकता हो जेकर कोजियो बटे से मैं खेलो वही में एक जना कहला के महाराज जेकर कोजिया बाऊ कहां से जी रही हां तो गलत बात बा जेकर छठियार होला वो जी उपलब्ध रहेला हां जेकर बर्थडे मनावल जाला वो वही जी रहेला हां जेकर बियाह होला बारात में गाइले सो दूल्हा हो वही जी रहेले हां आ जेकर कोजियावा होता उ हमरा अभी ले भेटे ओ में कहिया के चला खोई हां बुझा गल एगो बुद्धजी पुरनिया उठले त कहले के ब्याह जी हां जे मर जाला हां उ आवेला ना आ वहां के मुअले के उपलक्ष्य में वहां के क्रिया में ई कार्यक्रम रखल गई तब कहता नहीं कि अच्छा तो ये पतिया रुआ पहले न हमरा के बता देला हां होम का जाने कि कुल में वो आदमी ना उपलब्ध रहेला हां यहां का बुझाता रहनी के छठियार में आइल बनी तो भक्ति के भाव पर विचार सरकार करी भाव भजन भक्ति के सपना साकार करी बुद्धि में ये बोध ज्ञान दी हमरा के तो है अधमा के नैया के ठेके आज पार करी तो रौरे माता पिता बानी भाग्य के विधाता बानी तो अब सृष्टि के रचैया तनि दृष्टि एक बार करी निपटे गवार बारे तो हमारा जो पापी के अपना हाथ से उधार करी आज हमने के रामरती देवी के क्रिया में आइल बनी जा हां मतवा ये स्वर्ग सिधार गई नहीं 16/8/2024 दिन शुक्रवार जहां भी आत्मा होके जहां भी आत्मा होके आत्मा के शांति देवलोक में मिलो एह बरा पूछी ओकरा से भय हमरा राजकरण भगत जे विदेश में बानी दशरथ भगत विदेश में बानी धर्म भगत एजी बानी धर्म भगत से पूछी कि माई के माने का होला कहीं से घूम फिर के आए मंगना में जाए मेहरारू देखी तो कही राजा जी करेजा जी बोलो मुआ सजनवा धनवा सोना एबरा दुलार में बाबू कहतरी से लेकिन उ व्यक्ति धरती से चल गेल कहे वाला कि का हो धर्म दिन भर घूमबे करेलो तारा भूख होख ना लागे इके कहला के ई माई कहेले इंसान जब ले जियाता तब ले कर शौक पूरा ना होला हो ये तना चंचल मानव के शरीर हो एकर पेटे ना भरल आज हाय धन कहां से लियाई धन के कर छीनी धन के कर लूटी धन कैसे बिटोड़ी धन जाले एकर निधन ना हो जाई तले धन के पीछे जेकरा साइकिल बा मोटरसाइकिल खातिर भागता जेकरा मोटरसाइकिल बा बोलेरो खातिर भागता जेकरा बोलेरो बा स्कॉर्पियो खातिर भागता जेकरा स्कॉर्पियो बा BMW खातिर भागता जेकरा काले सब धन भरल बा हेलीकॉप्टर खातिर भागता शरीर जियता पेन्हाव ओढ़ाव सब लागल बा लेकिन मुआला के बाद ओइसन चीज मिली कि मुआले के बाद एबरा जिया तनी तो बोलेरो में स्कॉर्पियो पर घूमता नहीं सफारी सेट पहनता नहीं कोट पैंट पहनता नहीं मर गइला के बाद एगो ब्रांडे मिलेला जाओ ना कोनो ब्रांडे ना हा जाओ ना के एक रंग के मिली डोणो तकले तुरा जाई अंगुरिया में संगुठियो काट लिया सो लइके वासी करियो काट लिया सो तनी बढ़ जत मासो
तजियत जिंदगी आर जिंदगी रुआ सामने हमने के सिखत नहीं जाए अबे दुगुला रुआ सुन की गावत हम लेकिन नी को हम तो नहीं हमरा के देखी आ का कमी बा हमरा के बता दे तजियत जिंदगी मैं चढ़िला घोड़ा गाड़ी जियत जिंदगी मैं चढ़िला घोड़ा गाड़ी अतहर पासे के सवारी चढ़िला घोड़ा जियत जिंदगी मैं चढ़िला घोड़ा गाड़ी अतहर पासे के सवारी मिले अंबानी होकर टाटा बिरला होकर नरेंद्र मोदी होकर नीतीश कुमार होकर लालू यादव होकर कोई होकर कहीं सवारी मिली काका जाना का बांस के बहल गई चाहे पेन हिलो चाहे पेन हिलो चाहे पेन हिलो तू कोट पैंट सफारी चाहे पेन हिलो तू कोट पैंट सफारी तहरा बास के सवारी जिंदगी में चढ़िला घोड़ा गाड़ी तहरा पास के सवारी मिली है चढ़िला श्राद्ध का हो छठियार में गाइले सो दूसरे प्रोग्राम हो जाला आवाज बैठा तो भैया मैंने के देख ली हो छठियार में गाइले जा दूसरे प्रोग्राम हो जाला कोई के बर्थडे में जाम सो दूसरे प्रोग्राम हो जाई बियाह में जाम सो दूसरे प्रोग्राम है दरोगा मामा सहूली नरेश 1000 रुपया पुरस्कार दिल बने हम कहीं के होकरा के दे देला हमरा के ना देबे लगे दे हलो देर भला तंदुरुस्त भला रौरा के दे देनी हमनी के ना न देनी उतारा का होई तो भूलवा देला तो अलग अलग कार्यक्रम हो जाला इंसान के जिंदगी जौन हो अंगहाइले में खेया जाए मने ना भरेला श्राद्ध माने श्रद्धा होला श्राद्ध के श्रद्धा से कोई जाला श्राद्ध में दान के महत्व दे हलवा एह बार ना तो कहिया दान होई आजन होई अब कल सुदामा चौहान अरुण बिहाजी ना नु हम दुआर ना जी जौन देवे को तन दे दिलो हे बेरा आजे दियाला श्राद्ध के श्रद्धा से कोई जाला इने जगह खूब बिहाजी आइल बड़ा लुटा दे हां अब यहां बेला कपारे हाथ धो के बोल नहीं बाप रे 5000 कर दे दुनिया में धन के कोनो माने ना हो ना कुछ ना जाई संगे कोई लोग के दोनों कमाई संगे कुछ ना जाई कोई लोग के दोनों कमाई संगे कुछ ना जाई भैया हुए जोई हैं चाचा हुए जोई हैं माई बाबू जाइलो ना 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 संग जाई नहीं अरे बाप महतारी संग जाई नहीं बाप महतारी तहरा पास के सवारी मिली है संग बाप महतारी तहरा पास के सवारी मिली है
हमरा कारगिल भगत जी हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल मैंने और माता जी रनी हगा हमरा मित्र सुदामा भगत के माता जी हमरा के हजारों हजार रुपया दिल बनी आ ओ मातवा के नाती लो शायद रहो हजारों हजार रुपया दिलवा ओ मातवा के आत्मा के शांति दिल को मिलो ये प्रार्थना रही देखी नु हमरा के लोग सुदामा कहेला तो बोली ले ध्यान दे हमरा बात पर हमरा के लोग सुदामा कहेला तो बोली ले चौहान कहेला तो बोली ले अब ब्यासो कहेला तो बोली ले हम सुदामा हई ना ई त माई बाबू नाम रख दो हम चौहान हई ना ई हमर टाइटल हो हम ब्यास हई ना ई रउआ लोगिन कहिले हम का हई ईश्वर अंश जीव अविनाशी अचेतन अमल सहज सुख राशि ईश्वर के वंश मानव के शरीर होला ईश्वर जो नहीं बोलता ये ईश्वर हूँ जब ले बोलता रहे तब ले रुपया के माला पड़ता आ जो यही ईश्वर निकल गए ते माला पड़ी वो दिन 50 लोग धरावे लगी यही से कहता नहीं बबुआ रे यही से कहता नहीं दुनिया से चली जाइबो बाकी कुछ ना पाइबो दुनिया से चली जाइबो बाकी कुछ ना पाइबो तो सथवा दी ही नहीं तहार अपन नारी मेहरारुओं से कहल जाई बड़ा शरीर से सुख कइले बड़ू ले ले सुदाम भैया आई मोर गइले बोली चाचा रामाजी पंडित जी हमरा के 21 रुपया के धनराशि दिल बनी भगवान वो के बनौले रही पद प्रतिष्ठा बरकरार रहे मेहरारू से कहल जाए कि बड़ी रुपया से इनकरा रुपया से ऐस कइले बड़ू तो मौगियो कही कि अभी खत्म हो गइल बड़न के हटावलो ना तई भूत हो जाई है सूरजदेव भगत जी हजारों हजार रुपया दिल बनी भगवान बनौले रही साथे जोई है नहीं अरे अपन ताहर नारी साथे जोई है नहीं आप ताहर नारी कहिया पास के सवारी मिली है संगे जोई है नारी कहिया पास के सवारी मिली है अच्छा जे मरल बनी वहां के बड़ पतो कोर से हजारों हजार रुपया का पुरस्कार भगवान लागत कि सासू अम्मा ढेरे दे के ना गोरली ह का दू पतो हे काले नु में धन नकिया के छुछिया पतो ही लगनु रहेला नकिया के छुछिया पतो ही लगनु रहेला बड़ी लीला हो जाला वो भुलाइए गल 3 गो पतो हो बाटल तले बुढ़ियो के आंख उलट गई हां और फिर में लाग जैसा कि अम्मा जी के छुछिया के ली तो में को जो छोटकी रही तो निकाल ली तो बड़ी कैसे रही का करता रे तो कहता ना तू चुप रहो तू नहीं बुझाना अम्मा जी मत रहो तो कोवे कि हमरा नोकिया के छुछिया ले ली है ना तो हमरा आत्मा के शांति ना मिली का के कहले सुख नंदन कोइला हरि जी के भजो का के कहले सुख नंदन कोइला हरि जी के भजो का के कहले सुख नंदन कोइला हरि जी के आहा हा हा ना तो चौहान
चौहानवा के देही लोगवा गारी चौहानवा के देही लोगवा गारी न तो बास के सवारी मिली है देखो झटका बा झटका ये ला सीटी हुई बढ़ ताल गिरे हुई बढ़ गया अच्छा